हमरा पेट पहुलेट के आजा ये करे पेट पहुलेट के हो हाई स्पीड में चलाव राजा नेट के आजा ये करे जा हमरा पेट पहुलेट के हाई स्पीड में चलाव राजा नेट के आजा ये करे जा हमरा पेट पहुलेट के। म्यूजिक बाय अयान बाबू पंडितपुरा। आजा ये करे जा हमरा पेट पहुलेट के धोरी न टावर राजा केतनो हिलावला से काम नहीं करी ये जानू अंगुरिया वाला से हो धोरी न टावर राजा केतनो हिलावला से काम नहीं करी ये जानू अंगुरिया वाला से काम करे लागी खूबे ताहर टावर देहिया सटा देम तो बढ़ी जाई पावर काम करे लागी सारा सेट बडेट के आजा ये करे जा हमरा पेट पहुलेट के हाई स्पीड में चलाव राजा नेट के आजा ये करे जा हमरा पेट पहुलेट के। म्यूजिक बाय अयान बाबू पंडितपुरा। हो बहरी से मैसेज भीतर हो खेलागी सेंड हो एई में राजा होई नहीं हरा के टेंड हो बहरी से मैसेज भीतर हो खेलागी सेंड हो एई में राजा होई नहीं हरा के टेंड हो ई कुली काम बड़ी करी ले फाइन लइकन के पीछे लगा के राखी लाइन राजू चाहो तो खोलनी तोहरे खाती गेट के आजा ये करे जा हमरा पेट पहुले।